समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। एवमेतं सुमने अलमेव दानानि दातुं। अलं पुञ्ञानि कातुं। देवभूतस्सपि उपकारानि पुञ्ञानि। मनुस्सभूतस्सपि उपकारानि पुञ्ञानि। पब्बजितस्सपि उपकारानि पुञ्ञानीति। दकिसे न्हापां तथागत अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। थौंया थ्व विशेष कठिन पुण्य कार्य थौं थ्व धर्म उपदेश कनेत्यनागु दानानिसंसया बारे छझ्वाःचा थ्व धर्म उपदेश कनेत्यनागु खः। गुगु जिं न्हाचः वाचन यानागु पालि पाठ अंगुत्तर निकाय पञ्चक निपातय् अन्तर्गत जुयाच्वंगु सुमना सूत्रया आधार कयाः थौं थ्व धर्म उपदेश कनेत्यनागु दु। श्री भगवान शास्ता जेतवन विहारय् विराजमान जुयाच्वंगु इलय् गुगु कोसल अधिराज्यय् महाराज जुयाः बिज्यानाच्वंम्ह कोसल जुजुयात नकतिनि 7 दँ तिनि दुम्ह छम्ह म्ह्याय्मचा दु। वय्कःया नां खः सुमना राजकुमारी। सुमना राजकुमारी नकतिनि 7 दँ वर्ष, 7 वर्ष उमेरय् थ्यंम्ह। 7 वर्ष उमेरय् थ्यंसां नं सुमना राजकुमारी संसारय् यक्व यक्व पारमिता पुरे याना बिज्याःम्ह खः। व थें तुं हे सुमना धकाः धइगु नां प्राप्त याना कायेगु लागि नं वसपोल संसारय् यक्व पुण्य याना वयातःगु जुल। सुमना धकाः धइगु अर्थ हे झी तसकं नसा वःगु स्वां दु, झी चमेली स्वां ला, इंग्लिशं जस्मिन धकाः धाइ। व स्वांयात गुलि मनूतय्सं प्रिय मनाप याइगु खः, व स्वांयात गुलि मनूतय्सं यय्केगु खः, अथे हे सुमना धइम्ह नकतिनि 7 दँ तिनि उमेर दुम्ह व राजकुमारीयात नं दरबारय् सकसिया हे तसकं यःगु जुयाच्वन, तसकं हे प्रिय मनाप जुयाच्वन। अले गुम्ह थ्व सुमना धइम्ह राजकुमारीयात 500 मेपिं पासापिं कुमारपिं नं दु जुयाच्वन। न्ह्याथाय् वंसां नं नाप नापं हे जुइगु जुयाच्वन। उलि जक मखु, कोसल महाराजं थः म्ह्याय्‌या लागि 500 रथ अलग्गै तयार यानातःगु जुल। व हे 500 रथय् थः पासापिं नाप च्वनाः गबलें बिहारय् वनेगु, गबलें चाःहिउ वनेगु आदि कथं यानाच्वंगु खः। झीगु बौद्ध साहित्यय् उल्लेख जुयाच्वंगु अनुसार राजकुमारीपिन्त 500 रथ प्राप्त जूपिं स्वम्हसिगु बारे उल्लेख जुयाच्वंगु दु। छम्ह खः बिम्बिसार महाराजया म्ह्याय् चुन्दी धइम्ह राजकुमारीयात नं थः बौनं 500 रथ बियाः थः मंतुछि तयातःम्ह राजकुमारी। छु नां? चुन्दी राजकुमारी। अनं लिपा झी भगवान बुद्धया पालय् हे छम्ह तःधंम्ह उपासक दु, धनञ्जय महासेठ। व धनञ्जय महासेठया म्ह्याय्‌मचा सु ले धकाः धायेबलय् महाविशाखा उपासिका। महाविशाखा अन कुमारीयात नं 500 रथ प्राप्त जूम्ह छम्ह कुमारी खः। अले वही सिलसिलाय् कोसल महाराजया म्ह्याय् जूम्ह सु सुमना राजकुमारीयात नं थथे 500 रथ प्राप्त जूम्ह। झीगु बौद्ध साहित्यय् व हे स्वम्हसिगु नां उल्लेख जुयाच्वंगु जुल। अले गुम्ह व सुमना राजकुमारी तसकं हे पुण्यवानम्ह, संसारय् यक्व पारमिता पुरे याना वःम्ह खः। धनधान सम्पत्ति छुं मगाः मचाःगु धइगु छुं हे मरु। ला, नयेगु त्वनेगु सकतां पुरे जू। तसकं खुसि साथं जीविका हना वन। छन्हुया दिनय् थः बौयाके वचन कयाः व हे 500 रथयात तयार यानाः थः पासापिं कुमारीपिं 500 नाप मुनाः वसपोल झी भगवान शास्ता दर्शन याये धकाः जेतवन विहारय् बिज्याइ जुयाच्वन। अले उखुन्हु दिनय् गुम्ह अनाथपिण्डक महाजनं थःगु श्रद्धा कथं जेतवन विहार 54 करोड खर्च यानाः व जेतवन विहार भगवान शास्ता बुद्धत्व लाःपिनाः स्वंगू वर्षावास इलय् व गुम्ह अनाथपिण्डक महाजनं थःगु व विहार, जेतवन विहार भगवान बुद्धयात दान बीगु महापुण्य कार्य जुयाच्वंगु जुल। उखुन्हुया दिनय् थ्व सुमना राजकुमारी थः पासापिं 500पिं कुमारीपिं नाप वनाः गुगु व जेतवन विहार भगवान बुद्धयात दान बीगु थ्व पुण्य कार्य, थ्व महोत्सवय् सहभागी जूगु जुयाच्वन। अन सहभागी जुयाः भगवान बुद्ध लँय् हे नापलानाः भगवान बुद्धयात वन्दमान यानाः भगवान बुद्धयापाखें धर्म उपदेश न्यन। धर्म उपदेश न्यन्यं न्यन्यं मन शान्त यानाः एकाग्रता यानाः व हे धर्म उपदेश न्यनाः व हे इलय् नकतिनि न्हय्‌दँतिनि दुम्ह गुम्ह सुमना राजकुमारी सहित 500 राजकुमारीपिं व धर्म उपदेश अन्त्यय् सोतापन्न मार्गफलय् थ्यंका बिल। अनं लिपा गुगु व धर्म उपदेश न्यनाः व 500 राजकुमारपिं जक मखु कि व धर्म उपदेशं मेपिं गुपिं उपासिकापिं नं 500 सोतापन्न मार्गफलय् थ्यंका बिज्याःगु जुल। व थें तुं हे उपासकपिं नं न्यासः सोतापन्न मार्गफलय् थ्यंकाः बिज्याःगु जुल। आः थन गुगु धर्म उपदेश न्यना बिज्याःपिं मध्ये ला झी उपासक उपासिकापिंपाखें स्वयावन धकाः धाःसा राजकुमारपिं न्यासःपिं नं मिसापिं हे जुयाच्वन। उपासिकापिं नं मिसापिं हे जुयाच्वन। 12पिं मध्ये 10पिं हे सोतापन्न मार्गफलय् थ्यंकूपिं उपासिकापिं का। न्यासः जक उपासकपिं मार्गफलय् थ्यंकू। अय्‌जुयाः छगू पाखें स्वल धाःसा भगवान बुद्धया पालय्‌निसें हे ला झी बिहारय् बिज्याइपिं, धर्म कर्म अप्वः याः वइपिं झी उपासकपिं स्वयाः उपासिकापिं हे अप्वः दु थें। आः थन नं थेक स्वयेबलय् उपासिकापिं हे अप्वः खने दु ला। झी भगवान बुद्धया पालय् नं अथे हे ला। अनं लिपा गुपिं न्यासः अरहन्त जूपिं नकतिनि न्हय्‌दँ तिनि दुपिं ला राजकुमारपिं। अले थुकिं नं छगू झी सीके दइ कि मार्गफलय् थ्यंकेत वर्षया भेद मरु, जातया भेद मरु, ला कुलया भेद मरु। यदि थःत संस्कार दत धाःसा, धर्मयात थुइके फत धाःसा, बोध याये फत धाःसा, मचाबलय् नं मार्गफलय् थ्यंके फु, ल्याय्म्ह ल्यासेबलय् नं मार्गफलय् थ्यंके फु, व थें तुं हे पैसा वने धुंकाः नं मार्गफलय् थ्यंके फु। थुकियात छुं हे भेद मरु, तर मनय् श्रद्धा दयेमाः, धर्म थुइकेत थःत ज्ञान दयेकेमाः। अले गुम्ह व सुमना राजकुमारी ला आः सोतापन्न मार्गफलय् थ्यन। नकतिनि 7 दँ तिनि उमेर दुम्ह। बाखं न्यनाः तसकं खुसि जुयाः लय्‌तायाः व गुगु जेतवन विहार दान बीगु व पुण्य कार्यय् सहभागी जुयाः लिहां वल। अले छुं समय लिपा ला दरबारय् च्वंच्वं च्वंच्वं छन्हुया दिनय् छगू गय्‌गु घटना जुल धकाः धायेबलय्, आः व घटना कने न्ह्यः छगू जिं थ्व सुमना राजकुमारीया विषयलय् नं छत्वाःचा छलपोलपिन्त कंसा जुइ थें च्वं। छाय् धकाः धाःसा थ्व दान बीगु धइगु गुलि तक फल दइ धइगु सुमना राजकुमारीया अतीत कथां नं झीत थुइके फु। गुम्ह थ्व सुमना धइम्ह राजकुमारी, सुमना धइगु नां प्राप्त याना कायेत हे संसारय् यक्व पारमिता पुरे याना वःम्ह धकाः जिं न्हाचः नं लुमंका। गबलय्‌निसें पारमिता पुरे याःगु ले धायेबलय् व दिं 91 कल्प न्ह्यः, लुमंका तयाबिज्याहुँ, 91 कल्प न्ह्यः विपश्वी भगवान बुद्धया पालय् व सुमना राजकुमारी पारमिता पुरे याना वयातःगु। गय् यानाः पारमिता पुरे याना वयातःगु ले धकाः धायेबलय् विपश्वी भगवान बुद्धया पालय् गुम्ह उगु इलय् जुजु जुयाच्वंम्ह वसपोलया प्रधान महासेठ जुयाच्वंम्हय्‌सिया म्ह्याय्‌मचा जुयाः जन्म काःगु जुल, झी सुमना राजकुमारी। अले उम्ह महासेठया म्ह्याय्‌मचा जुयाः जन्म काःगु कारणं यानाः बरोबर जुजु नाप सम्बन्ध दयाच्वन, दरबारय् सम्बन्ध जुयाच्वन। अले व हे जुजुया तःधिम्ह काय् हे झी विपश्वी भगवान बुद्ध जुयाच्वन। विपश्वी भगवान बुद्धया बौ राजा जुयाच्वंगु जुल। अय्‌जूगु कारणं यानाः पारिवारिक सम्बन्ध दु जुयाः गुम्ह व महासेठया म्ह्याय्‌मचा जुयाच्वंम्ह सुमना कुमारीयात न्हियान्हिथं बिहारय् वनेगु मौका चूला वयाच्वन। बिहारय् वनाः धर्म उपदेश न्यं वनेगु अवस्था जुयाच्वन। थथे बिहारय् ववं ववं भगवान बुद्धया धर्म उपदेश न्यनाः तसकं हे मन प्रसन्न ताय्‌काः छन्हुया दिनय् मनय् श्रद्धा ब्वलंकाः भगवान शास्तायात जिं दान ब्यू वनेमाल। थथे बिचाः यानाः छेँय् थः बौयाके अनुमति कयाः लुँया देमाय् खीर जाया भोजनयात तयार यानाः उथें तुं चारैतिर चमेली स्वां तयाः व हे लुँया देमा ज्वनाः बिहारय् वनाः विपश्वी भगवान बुद्धयात थ्व खीर भोजन दान ब्यूगु जुयाच्वन। अले खीर भोजन नाप चमेली स्वां दु। अले व हे व दान बियाः गुम्ह व सुमना राजकुमारी प्रार्थना याइ, भगवान शास्ता, गुगु थ्व जिं दान ब्यूगु थ्व पुण्यया प्रभावं संसारय् जि गबलय् तक जन्म काये माली, अबलय् तक जि सुमना धयागु नामं हे न्ह्याथाय् जन्म काः वंसां नं, न्ह्याथाय् जूनि वंसां नं जितः सुमना धयागु नां हे प्राप्त जुइमा धकाः अधिष्ठान याना बिज्याःगु जुल, प्रार्थना याना बिज्याःगु जुल। ला? उथें तुं हे गुगु जूनि जि थ्व दुःखमय संसारं मुक्त जुयाः निर्वाण प्राप्त याना कायेगु खः, व जूनि नं जि सुमना धयागु नामं हे जन्म काये दयेमा धकाः आशिका यानाः विपश्वी भगवान बुद्धयात थ्व लुँया देमाय् ला खीर भोजन तयाः चमेली स्वां तयाः दान बियाः प्रार्थना याना बिज्याःगु जुल। अथे दान बियाः थः म्वाना च्वंतले गुम्ह विपश्वी भगवान बुद्धयात न्हियान्हिथं बिहारय् वनाः उपस्थान याः बिज्याइ। चतुष्प्रत्यं उपस्थान याना बिज्याइ। चतुष्प्रत्य धकाः धयागु छु? चीवर, पिण्डपात, सेनासन, गिलान प्रत्य। थ्व प्यंगू प्रत्यं विपश्वी भगवान बुद्ध सहित आर्य श्रावकपिन्त न्हियान्हिथं वनाः ला उपस्थान याः वइ। दान धर्म, त्याग धर्म याइ, शीलादि गुणधर्म पूर्ण याइ, ध्यान भावना लगे जुजुं जुजुं गुगु थःगु आयु क्वचाय्काः फुनाः अनं च्युत जुयाः सुमना गुम्ह व राजकुमारी ला अन देवलोकय् जन्म काः, कामावचर देवलोकय् जन्म काः वने जुयाच्वन। अले व कामावचर देवलोकय् जन्म काः वंगु अवस्थाय् जन्म जुइसाथं हे देवलोक भरि गुगु चमेली स्वांया वर्षा पतन जुल। चमेली स्वांया वर्षा पतन जूगु कारणं यानाः देवलोकय् देवसभाय् खलबल जुल। थौं ला देवलोकय् आश्चर्यजनक जुल। थ्व छु कारणं यानाः जूगु धकाः सोचबुझ यानाः स्वःबलय् सुमना ला गुम्ह व कुमारी देवलोकय् द्यः जुयाः जन्म काः वःगु व पुण्यया आनुभावं देवलोक भरि चमेली स्वांया वर्षा पतन जुल। व हे कारणं यानाः अन देवलोकय् च्वंपिं देवी देवतापिन्सं सुमना देवी धकाः अन चर्चा जुल। व हे नामकरण जुल। थुकथं देवलोकय् नं सुमना धइगु नां हे वय्कःयात प्राप्त जुल। देवलोकय् गुलि आयु दु खः, उलि अन म्वानाः अनं च्युत जुयाः संसारय् बारम्बार थथे गबलय् कामावचर देवलोकय् देवता जुयाः जन्म कया बिज्यात, मनुष्य लोकय् मनू थाय्‌काः जन्म काःबलय् गुबलय् राजकुमारी जुयाः, गुबलय् सेंतपिनि म्ह्याय्‌मचा जुयाः ततःधंगु उच्चगु कुलय् जन्म कयाः तसकं सुखपूर्वकं जीविका हनाः ववं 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 91 कल्पं लिपा झी गौतम भगवान बुद्धया पालय् कोसल राज्यय् अधिराज्य यानाच्वंम्ह कोसल जुजुया म्ह्याय्‌मचा जुयाः जन्म काः वः। आः झी उपासक उपासिकापिन्सं बिचाः यायेगु, मनय् श्रद्धा तयाः ला, श्रद्धा ब्वलंकाः मनयात प्रसन्न ताय्‌काः यदि झीसं दान बी फत धकाः धाःसा, व दान बीगु पुण्यया आनुभाव संसारय् झीत दुर्गति जन्म काये म्वाय्‌क ला, न्ह्याबलें नं न्ह्यागु जूनिं नं झीत देवलोकय् देवता धाय्‌काः जन्म कायेत, मनुष्य लोकय् मनू धाय्‌काः जन्म कायेत व दान बीगु पुण्यया आनुभाव झीत उके फल प्राप्त जुइ। गुम्ह सुमना राजकुमारीयात थें वसपोल 91 कल्प तक विपश्वी भगवान बुद्धयात व खीर भोजन दान ब्यूगु कारणं यानाः, गुगु व चमेली स्वां दान ब्यूगु कारणं यानाः व हे नामं 91 कल्प तक संसारय् थःगु पुण्य हेतु कारणं यानाः सुख प्राप्त जुल। उलि सुमना राजकुमार धइम्ह संस्कार दुम्ह जुयाच्वन। उलि पुण्यवानम्ह जुयाच्वन। अले छन्हुया दिनय् गुम्ह व सुमना राजकुमारी छेँय् अन छगू उत्सव जुयाच्वन दरबारय्। छु उत्सव ले धकाः धायेबलय् थः किजा जन्म जुयाः स्वन्हु तिनि दत। अले स्वन्हु तिनि दुम्ह व किजायात नां तयेत नामकरण यायेगु उत्सव जुयाच्वन। अले झी कोसल महाराजपिं मेमेपिं फुक्कं थःथःगु थासय् व्यस्त जुयाच्वंबलय् किजायात छकः स्वःवने माल धकाः अन क्वथाय् ला सुमना राजकुमारी अन वंबलय् नकतिनि जन्म जुयाः स्वन्हु तिनि दुम्ह व गुम्ह थः किजा याकःचां खँ ल्हानाच्वन। लासाय् च्वनाः खँ ल्हानाच्वन। अले गुम्ह व सुमना राजकुमारीत अचम्म, जन्म जुयाः स्वन्हु तिनि दत ला, खँ ल्हाये सः नं मखु, मला, स्वन्हु तिनि दय्काः खँ ल्हाये सइ ला? सइ मखु। तर थः किजा याकःचां खँ ल्हानाच्वन। थ्व सुनाप खँ ल्हानाच्वं धकाः अचम्म चाल। अले खँ ल्हानाच्वं छुकिया, थः पासा नाप खँ ल्हानाच्वं जुयाच्वन। हला, पासा नाप खँ ल्हानाच्वं जुयाच्वन। अले छुकिया विषयलय् खँ ल्हानाच्वं ले धायेबलय् थ्व दान बियावःगु फलया विषयलय् खँ जुयाच्वंगु पति का। अले थ्व हे खँ मनय् तयाः थः बौ कोसल जुजुयाके नं छुं नं मन्यं, थः मां महारानीके नं छुं नं मन्यंसे थ्व खँ आः थःत अचम्म जुल। ला, जन्म जुयाः स्वन्हु तिनि दत, थः किजां खँ ल्हाःगु जुल। व खँ ल्हाःगु पति नं संसारय् व दान पारमिता पुरे याना वयातःगु विषयलय् थ्व खँल्हाबल्हा जुयाच्वंगु बारे अचम्म चायाः थ्व विषयलय् छकः भगवान बुद्धयाके छकः न्यं वःसा ज्यू धकाः थः पासापिं न्यासःपिं कुमारपिं रथय् तयाः जेतवन विहारय् वनाः भगवान बुद्धयाके न्यं बिज्याइ। थ्व न्यनेगु तसकं हे बांलाःगु पति बांलाक झी उपासकपिन्सं नं लुमंका तये बहःजू। अले छुकिया विषयलय् वसपोलं न्यना बिज्याइ ले धकाः धायेबलय् भगवान शास्ता थ्व बुद्ध शासनय् भन्तेपिं निम्ह दु। व भन्तेपिं निम्ह ला श्रद्धां नं समान, शीलं नं समान, प्रज्ञां नं समान, निम्हं समान। ला, भन्तेपिं निम्ह दु, निम्हं समान। ला, श्रद्धा गुणं नं समान, शीलादि गुणधर्मं नं समान, प्रज्ञां नं समान। तर व भन्तेपिं निम्ह गुयापिं ले धायेबलय् छम्ह भन्ते दान बीम्ह, छम्ह भन्ते दान मबीम्ह। निम्ह भन्तेपिं। अले भगवान बुद्धयाके न्यना बिज्याइ। थ्व निम्ह भन्तेपिं दान बीम्ह छम्ह भन्ते जुल, दान मबीम्ह छम्ह भन्ते जुल, तर गुणधर्म समान, शीलं नं समान, श्रद्धा नं समान, प्रज्ञा नं समान। भगवान शास्ता यदि थ्व भन्तेपिं निम्ह थ्व बुद्ध शासनय् च्वनाः थनं च्युत जुयाः देवलोकय् द्यः जुयाः जन्म काः वन धकाः धाःसा भगवान शास्ता अन जन्म जुइगु अवस्थाय् थ्व भन्तेपिं निम्हय् बिचय् छुं फरक खने दइ कि मदइ? इपिं निम्हय्सिया बिचय् छुं न छुं तलमाथि जुइ कि मजुइ धकाः भगवान बुद्धयाके सुनां न्यं जुयाच्वन? सुमना राजकुमारी। अन प्रश्न न्यं, नकतिनि 73 वर्ष दुम्ह प्रश्न न्यं भगवान बुद्धयाके। अले भगवान बुद्धं आज्ञा बिज्याइ ला, वसपोलं आज्ञा बिज्याइ छु ले धकाः धायेबलय् सुमना अवश्य नं फरक जुइ। देवलोकय् द्यः जुयाच्वंसां नं अन अवश्य नं फरक जुइ। छु फरक जुइ ले धकाः धायेबलय् गुम्ह व बुद्ध शासनय् च्वनाः भन्ते जुयाः दान पारमिता पुरा याना वःम्ह, थः भिक्षा तन वनाः थःत पाबय् जुइगु पति कर्पिन्त नं दान बियाः थः भोजन याइम्ह, थः जलपान याइम्ह गुम्ह भन्ते दःसा व भन्तेयात देवलोकय् द्यः जुयाः जन्म काः वनीगु अवस्थाय् न्यागू गुणधर्म फरक जुइ। गुगु धर्म? न्यागू धर्म फरक जुइ। व छु ले धकाः धायेबलय् दक्वसिबय् न्हापां आयु कथं फरक जुइ। दान बिया मवःम्ह भन्तेसका दान बियावःम्ह भन्ते आयु ताःहाकः दइ, दीर्घ आयु दइ। अनं लिपा दोस्रो कारण छु ले धायेबलय् वर्ण। वर्ण धकाः धायेबलय् गुम्ह व दान बिया मवःम्ह भन्तेसका दान बिया वःम्ह भन्ते देवलोकय् द्यः जुयाः जन्म काः वंसां नं व गुम्ह व दान बिया वःम्हय्सिया वर्ण दइ, तेजस दइ। द्यःपिं देवतापिं मध्ये उइगु शरीर वर्णवत जुइ, प्रभास्वर जुइ। सकल देवी देवतापिन्त प्रिय मनाप जुइ। अय् वर्ण परिपूर्ण जुइ। व थें तुं हे देवलोकय् द्यः जुयाः जन्म काः वनीबलय् गुम्ह व दान पारमिता पुरा याना वःम्ह व भन्ते द्यः जुयाः जन्म काः वंसां नं अन वसपोलयो यश, कीर्ति देवलोकभरि प्रशंसा फैले जुइ। सकसिनं देवतापिन्सं प्रशंसा याइ। तसकं पुण्यवान, तसकं बांलाःम्ह, तसकं भिंम्ह, तसकं गुणवान, शीलवान धकाः सकसिनं प्रशंसा याइ। यशं नं फरक जुइ। व थें तुं अनं लिपा गुलु सुख, मेवःम्ह भन्तेसका उइत सुख शान्त यक्व प्राप्त जुइ। अनं लिपा आधिपत्य, न्ह्याथाय् वंसां नं, न्ह्यागु सभाय् वंसां नं, गुम्ह व दान पारमिता पुरा याः वःम्हय्सित न्ह्याथाय् वंसां नं मान सम्मान दइ, गौरव दइ, सत्कार दइ, व थें तुं हे नायः जुइ दइ, प्रमुख जुइ दइ। थ्व न्यागू कारणं ला दान बिया मवःम्हय्सिका दान बिया वःम्हय्त थ्व न्यागू गुणं परिपूर्ण। चाहे देवलोकय् जन्म काः वनेमा, चाहे ब्रह्मलोकय् जन्म काः वनेमा, न्ह्याथाय् जन्म काः वःसा थ्व न्यागू गुणं ला दान बिया मवःपिन्सका अभिभव जुयाः न्ह्यःने वनी व च्वय् वनी धकाः भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्यात। अनं लिपा सुमना राजकुमारी तसकं खुसि जुयाः भगवान शास्ता, आम जिं स्वीकार याये। अले मेगु छगू नं प्रश्न दु। व छु ले धकाः धायेबलय् यदि भगवान शास्ता देवलोकय् वयागु आयु, वर्ण, सुख, यश, आधिपत्य न्यागू गुण परिपूर्ण जुयाः अन प्राप्त जुइगु खःसा, यदि व निम्ह अन नं च्युत जुयाः मनुष्य लोकय् मनू धाय्‌काः जन्म काः वल धाःसा व मनू बिचय्, निम्ह बिचय् अन नं फरक खने दइ कि मदइ? आः देवलोकय् जन्म काः वंबलय् अन फरक खने दत। अन च्युत जुयाः यदि मनुष्य लोकय् मनू धाय्‌काः जन्म काः वल धाःसा अन फरक खने दइ कि मदइ धकाः न्यन। भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याइ, अवश्य नं मनुष्य लोकय् नं फरक खने दइ। गय् यानाः फरक खने दइ ले धकाः धायेबलय् मनुष्य लोकय् मनू धाय्‌काः जन्म काः वःसां नं दान पारमिता पुरे याः वःम्ह गुम्ह व भन्ते खः, मनुष्य लोकय् उच्चगु कुलय् जन्म काये दइ। तःधंगु कुलय्, जातय् जन्म काये दइ हं। व थें तुं हे उच्चगु कुलय् जन्म काः वःसां नं ला वयां नं उइत छुं हे भौभोग सम्पत्ति कम जुइ मखु, परिवार सम्पत्ति नं कम जुइ मखु। भौभोग सम्पत्ति नं उतिकं हे प्राप्त जुइ, परिवार सम्पत्ति नं उतिकं हे प्राप्त जुइ, मगाः मचाः धइगु छुं हे मदय्‌क सकतां पुरे जुइ हं। व थें तुं हे न्हाचः कंगु न्यागू नं मनुष्य लोकय् नं उइत पावय् जुइ हं। आयु नं दीर्घ दइ, ला, वर्ण नं बांलाइ, व थें तुं वं वंथाय् प्रशंसा याइ, व थें तुं सुख शान्त नं दइ, नापं आधिपत्य दइ, नायः जुइ दइ, प्रमुख जुइ दइ, न्ह्याथाय् वंसां उइत मान सम्मान गौरव दइ। अनं लिपा थ्व न्यने धुंकाः खुसि जुयाः अले हाकनं स्वंगू प्रश्न न्यने, भगवान शास्ता, गुपिं व दान पारमिता पुरे याना वःम्ह व दान पारमिता पुरे याना मवःम्ह निम्ह दु। तर इपिं समान श्रद्धा दुपिं, समान शील दुपिं, समान प्रज्ञा दुपिं। निम्हय्‌सिया बिचय् व छुं हे मपाः। पाः छु ले? छम्ह दान बिया वःम्ह, छम्ह दान बिया मवःम्ह। उलि जक हे पाः। यदि भगवान शास्ता थुपिं निम्ह बिचय् गृहस्थी जीवन त्याग यानाः, हला? गृहस्थी जीवन त्याग यानाः इपिं निम्ह थ्व बुद्ध शासनय् प्रव्रजित जूवल धाःसा, हाकनं भन्ते जूवल धकाः धाःसा, व प्रव्रजित जूपिं निम्हय्‌सिया बिचय्, भन्ते जूपिं निम्हय्‌सिया बिचय् अन फरक खने दइ कि मदइ? अथे न्यंबलय् भगवान बुद्धं कनाबिज्यात अवश्य नं फरक खने दइ। भन्ते जूसां नं फरक खने दइ। गुम्ह दान पारमिता पुरे याना वःम्ह गुम्ह व भन्ते थ्व बुद्ध शासनय् हाकनं प्रव्रजित जूवल धकाः धाःसा व भन्तेयात प्यंगू प्रत्यय छुं हे कमी कमजोर जुइ मखु। व छु ले? चीवर। चीवरय् छुं हे अभाव जुइ मखु। संसारय् दान पारमिता पुरे याना वयाः यदि भन्ते जूवये दत धाःसा, प्रव्रजित जूवये दत धाःसा गबलें चीवरया कमी कमजोर दइ मखु। थःम्हं बिचाः याःगु मात्रं हे दातापिन्सं व चीवर दान ब्यू वइ। उलि तक आनिशंस प्राप्त जुइ। व थें तुं हे पिण्डपात, जलपानया गुबलें मगाःमचाः दइ मखु, भोजनया गुबलें मगाःमचाः दइ मखु, नयेगु त्वनेगु सकतां माक्व प्राप्त जुइ। उलि जक मखु, भोजन वनीबलय्, जलपान वनीबलय् प्रणीत आहार पावय् जुइ। थःत यःयःगु पावय् जुइ। मयःगु चिज पावय् जुइ मखु, यःयःगु पावय् जुइ। अनं लिपा सेनासन कथं नं ला तसकं बांबांलाःगु थासय् च्वने दइ। सेनासन धइगु स्यू ला विहार, कुटी ला थः च्वनेगु थाय्। दातापिन्सं सकतां हे पुरे यानाबी। गिलान प्रत्यय, वासःया छुं हे कमी कमजोर जुइ मखु ला। रोगी जुयाच्वनीगु अवस्थाय् दातापिन्सं माक्व उपस्थान याः वइ हं, हेरविचार याः वइ हं। दातापिनिगु पाखें नं कमी कमजोर जुइ। थ्व सकतां प्राप्त याना कायेत संसारय् छु याना तयेमाः? दान पारमिता पुरे याना तयेमाः। चाहे भन्ते जूसां नं, गुलिं गुलिं भन्तेपिं जूसां नं, गुलिं गुलिंसित ला जलपानया अभाव जुयाच्वनी, भोजनया अभाव जुयाच्वनेत जुइ, थःत माक्व चीवरया प्राप्त मजुइ। आजकं थन झी नेपालय् यक्व चीवरया अभाव मजू, न्हापा न्हापा यक्व अभाव जू ला। अय्‌जुयाः थ्व सकतां प्राप्त याना कायेत ला दान हे बिया तयेमाः। दानया हे प्रभाव। भन्तेपिन्त नं दान बियाः हे पुण्य याना तयेमाः, सकसित नं अथे हे। अले थ्व नं अझ अन छु कना बिज्याइ भगवान बुद्धं, भन्ते जूसां नं गुम्ह व दान बिया वयातःम्ह भन्ते प्रव्रजित जुइ धुंकाः वसपोलया आयु, हला, 80, 100 वर्ष तक म्वाये, दीर्घ आयु तक म्वाये दइ। दीर्घ आयु प्राप्त जुइ व भन्तेया। व थें तुं वर्ण नं तसकं बांलाः। सकसिनं गुम्ह व दान पारमिता पुरे यानाः व भन्तेयात प्रिय मनाप याइ हं। सकसित यइ हं। ख्वाः स्वःसां यइ, खँ न्यंसां यइ, ला तसकं प्रिय मनाप जुइ, सकसित दर्शन याये यइ। व थें तुं हे न्ह्याथाय् वंसां नं आधिपत्य प्राप्त जुइ हं। चाहे संघ सभाय् वनेमा, चाहे न्ह्यागु हे विहारया कार्यक्रमय् जुइमा, न्ह्याथाय् वंसां नं सकल अन भन्तेपिनिगु पाखें मान सम्मान दयाच्वनी, गौरव दयाच्वनी, सत्कार दयाच्वनी। थ्व सकतां दान पारमिता पुरे यानागु कारणं यानाः फरक खने दइ। अनं लिपा हाकनं सुमना देवी प्रश्न न्यनी, भगवान शास्ता, गुपिं थ्व निम्ह भन्तेपिं मध्ये आः निम्ह थ्व हे जूनि ला ध्यान भावना यानाः चित्त एकाग्र तयाः सकल आश्रव धर्मयात क्षय यानाः क्लेश धर्मयात क्षय यानाः यदि थुगु हे जूनि निम्ह अरहन्त जुल धाःसा, अरहत्व प्राप्त याना काल धकाः धाःसा, उगु अवस्थाय् नं व अरहत्व फलय् थ्यनीबलय् नं फरक खने दइ कि मदइ? फरक जुल कि मजुइ धकाः न्यंबलय् भगवान शास्तां आज्ञा बियाबिज्याइ, सुमना, गुगु अवस्थाय् थ्व संसारय् दुगु सकल दुःखयात तरे यानाः, पार यानाः, फुक्क आश्रव धर्मयात क्षय यानाः, सकल क्लेश धर्मयात क्षय यानाः, गुगु निर्वाण प्राप्त याना कयाः अरहत्व लाभ याना कया बिज्याइ, उगु अवस्थाय् इपिं निम्हय्सिया बिचय् छुं हे फरक खने दइ मखु। छुं हे फरक खने दइ मखु। अरहत्वय् छुं हे फरक खने दइ मखु। समान व शील नं, समान व श्रद्धा नं, समान व प्रज्ञा नं परिपूर्ण जुयाः अरहत्व लाभ याना काल धाःसा व गुणय् छुं हे फरक खने दइ मखु। थथे कंबलय् गुम्ह झी सुमना राजकुमारी तसकं लय्ताइ, तसकं मन प्रफुल्ल जुइ। भगवान शास्ता, जि तसकं हे खुसी जुल, तसकं हे लय्ताल। छाय् ले धकाः धायेबलय् थ्व दान ब्यू धकाः धयागु याये हे माःगु खनिसा, पुण्य धकाः धयागु याये हे माःगु खनिसा, थ्व पुण्य धकाः धयागु ला प्रीति वाक्य ल्हाइ, गथे कि देवभूतस्सपि उपकाराणि पुण्यानि, द्यः जुयाः जन्म काःसां नं पुण्यया उपकार याये माःगु खनिसा, मनुष्यभूतस्सपि उपकाराणि पुण्यानि, मनू धाय्‌काः जन्म काःसां नं पुण्यया उपकार याये माःगु खनित। उथे तुं पब्बजितस्स उपकाराणि पुण्यानि, प्रब्बजित जूसां हे, भन्ते जुयाः वंसां, गुरुमां जुयाः वंसां नं ला थ्व पुण्यया प्रभाव हे दु खनिसा धायेबलय् ला न्ह्याथाय् जन्म काः वंसां, न्ह्यागु जूनिं वंसां नं थःगु जीवनं सुख शान्त प्राप्त याना कायेगु लागि छु याना तये माल? पुण्य याना तये माल। पुण्य मदय्‌कं छुं हे झीत पावय् जुइ मखु। पुण्यया प्रभावं आयु नं झीत दीर्घ आयु दइ। ला, पुण्यया प्रभावं वर्ण नं दइ, शरीर नं झीत बांलाइ। पुण्यया प्रभावं यश कीर्ति नं वृद्धि जुइ, सकसिनं नं झीत प्रशंसा याकाच्वने दइ। पुण्यया प्रभावं सुख शान्त नं झीत प्राप्त जुइ। पुण्यया प्रभावं आधिपत्य भाव नं दइ। न्ह्याथाय् वंसां नं सकसिया मान सम्मान दय्‌काः, गौरव दय्‌काः च्वने दइ। थ्व फुक्कयात छु याना तये माल? संसारय् पारमिता पुरे याना तये माल। व नं छु? दान बिया तये माल। थ्व दान बीगु फल थ्व न्यागू, आयु, वर्ण, सुख, आधिपत्य। थ्व सकलं पावय् जूगु छुकिया प्रभाव? दान पारमिता पुरे याना वयातःगु। अले गुगु थ्व बाखं भगवान बुद्धयाके न्यने दुगु थ्व गुगु प्रश्न न्यनेत च्वंगु छु ले धकाः धायेबलय् न्हाचः धया नि, नकतिनि जन्म जुयाः स्वन्हु तिनि दुम्ह थः किजां खँ ल्हाःगु कारणं यानाः। व छु खँ ल्हाःगु ले धायेबलय् थः व किजा व नं साधारणपति मखु का। वसपोलं संसारया पारमिता पुरे यानाः वः। किजाया बारे नं छत्वाः जक कने ला, समय दनि जुइ। गुम्ह व सुमना राजकुमारी किजा, अय् छु कोसल महाराजया काय् जन्म जुयाः स्वन्हु तिनि दत। व राजकुमारयात नामकरण याःगु दिनय् थ्व घटना जू। अले थ्व कुमार नं साधारणपति मखु कि, वसपोलं संसारय् पारमिता पुरे याना वंपति, दान बिया वंपति। गुम्ह व कुमार काश्यप भगवान बुद्धया पालय्, काश्यप भगवान बुद्धया पालय् प्रव्रजित जुयाच्वंम्ह जुयाच्वन। अले व बुद्ध शासनय् भन्तेपिं निम्ह दु जुयाच्वन। छम्ह भन्ते गुयाम्ह ले धकाः धायेबलय् निम्ह निगू तरिकां पारमिता पुरे याःम्ह जुल। छम्ह भन्ते गुम्ह साराणीय धर्म पुरे याना बिज्याइम्ह भन्ते। अले छम्ह भन्ते गुयाम्ह ले धकाः धायेबलय् भत्तकवत्त पुरे याना बिज्याइम्ह भन्ते का। आः निम्ह भन्ते दु ला, छम्ह भन्ते छु साराणीय धर्म पुरे याइम्ह, छम्ह भन्ते भत्तकवत्त पुरे याना बिज्याइम्ह। साराणीय धर्म पुरे याइ धकाः धाये छु ले धकाः धायेबलय् गुम्ह भन्तेपिं भिक्षा तन बिज्याये धुंकाः थःत पावय् जूगु गुगु भिक्षा खः, उकिया अग्रभाग न्हापांया भाग थः भोजन मनसे बरु थः जलपान मयासे उकिया अग्रभाग मेपिन्त दान ब्यु। थःसकाः थकालिपिं भन्तेपिन्त, भगवान बुद्धपिन्त, गुरुपिन्त, मेपिन्त दान बियाः तिनि थः जलपान वा भोजन याइ। साराणीय धर्म पुरे याःगु उया का। अय् जूगु छु ले, कर्पिन्त मबीकं गुबलें नइ मखुम्ह धाःगु। उलि तक त्यागशील का। ला, अले छम्ह भट्टक व्रत पुरे याइम्ह भन्ते दु। अले भट्टक व्रत पुरे याइम्ह धइम्ह गुयाम्ह ले धाःसा थः भिक्षाटन वनीबलय् थःत माक्व जक भोजन कयादीम्ह। वां छ्वये म्वाय्क, मेपिन्त बी म्वाय्क, ला थःत गुलि माः खः उलि जक भिक्षाटन वनाः कयाः। अय्‌जुयाः मेपिन्त बीत वसपोलयात मरु। आः निम्हय्‌सिं थुकथं गुगु पुण्य कार्य याना वयाच्वन, छम्ह साराणीय धर्म पुरे याना वःम्ह जुल, छम्ह भट्टक व्रत पुरे याना वयाच्वंम्ह जुल। अले छन्हुया दिनय् निम्ह नापलानाः खँल्हाबल्हा जुइ। गुम्ह साराणीय धर्म पुरे याना वःम्ह भन्तें नं धाइ कि आवसो, ला, झी भन्तेपिं खः। भिक्षाटन वना वइगु भोजन पाबय् जुइबलय् याकःचा जक मनसे कर्पिन्त नं दान बीगु या। कर्पिन्त नं त्याग यायेगु या। कर्पिन्त दान बियाः भोजन यायेगुलिं थःत यक्व हे मन हलुका जुइ, तसकं खुसी जुइ, मनय् च्वय् थाहां वइ। अय्‌जुयाः छपिन्सं नं भिक्षाटन वना वये धुंकाः दान धर्म त्याग धर्म यायेगु धकाः ला, व गुम्ह साराणीय धर्म पुरे याना वःम्ह भन्तें नं धाइ। अले मेम्ह भन्तें नं छु धाइ ले, भट्टक व्रत पुरे याना वःम्ह, अथे मखु, आवसो। झी भोजन वनेबलय् दातापिन्सं गुलि मेहनत यानाः कमाय् यायेमाः, चःति हाय्‌काः कमाय् यानातःगु धनदान सिबें खर्च यानाः नं झीत दान ब्यू नि। अय्‌जुयाः थःत म्वाय्‌क अप्वः अप्वः दान काये मज्यू। ला, थःत गुलि माःगु खः उलि जक दान कयाः नःसा गाये का। छाय् कर्पिन्त अप्वः जू ब्यू वने माः धकाः निम्हय्‌सिं अन खँल्हाबल्हा जुल। अले वं इत धाःगु पति खँ मन्यं, वं इत धाःगु खँ मन्यं, थःथः पुरे याना वःगु पुण्य हे तःधं। निम्ह सेकेन्ड मजू, थःथः हे धर्मकर्म याना वः तःधं यानाः अय्‌यानाः जीविका नं ववं ववं वसपोलपिं उगु जूनि काश्यप भगवान बुद्धया पालय् श्रमण धर्म पुरे यानाः च्युत जुयाः निम्ह देवलोकय् जन्म काः वन। देवलोकय् जन्म काः वंबलय् न्हाचः बाखं कं थें तुं गुम्ह व साराणीय धर्म पुरे याना वःम्ह भन्ते अन जन्म काय्‌साय् तिनि फुक्क देवी देवतापिं वयाः ला वसपोलयात अभिवादन याः वल। ला, मान सम्मान तः वल। तर गुगु व भट्टक व्रत पुरे याना वःम्ह भन्तेयात सुनां हे मानय् मयाः। द्यःपिं सुं हे न्ह्यःने मवः। ला, सुनां हे मान सम्मान नं मतः, गौरव नं मतः। व थें तुं हे गुम्ह व साराणीय धर्म पुरे याना वःम्ह भन्ते देवलोकय् द्यः जुयाः जन्म काः वंसां नं अन आयु नं बढे जू, ला, वसपोलया वर्ण नं बांलाः, यश कीर्ति नं प्रशंसा नं उतिकं दु, व थें तुं हे आधिपत्य नं सकतां दु। अनं लिपा अन गुलि आयु दु, आयु फुनाः ला गुलि काश्यप भगवान बुद्धया पालय् अन च्युत जुयाः देवलोकय् बिज्यात। देवलोकं च्युत जुयाः संसारय् मनुष्यलोक देवलोकय् जन्म काकां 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 झी गौतम भगवान बुद्धया पालय् व हे निम्ह देवलोकं च्युत जुयाः गुम्ह साराणीय धर्म पुरे याना वःम्ह भन्ते कोसल अधिराज्य महाराज जुयाः बिज्याःम्ह कोसल जुजुया काय् जुयाः राजकुमार जुयाः जन्म काः वल। अले गुम्ह व भट्टक व्रत पुरे याःम्ह व भन्ते ला देवलोकं च्युत जुयाः मनुष्य लोकय् जन्म काः वःबलय् व हे कोसल जुजुया महारानीत सेवा यानाच्वंम्ह दासीया गर्भय् वनाः जन्म काः वःम्ह जुयाच्वन। मनुष्य लोकय् नं फरक ला, दान बिया वःम्ह भन्ते जुजुया काय् जुयाः जन्म काः वन। दान बिया मवःम्ह भन्ते व हे महारानीत सेवा यानाच्वंम्ह दासीया काय् जुयाः जन्म काः वन। अले जन्म कयाः स्वन्हु दुबलय् निम्ह खँल्हाबल्हा जुयाच्वंगु का। ला गुम्ह व आः कोसल जुजुया काय् जन आः दरबारय् च्वंच्वं थःत नामकरण याइगु दिनय् थय्‌क स्वल, स्वःबलय् ला जि ला दरबारय् जन्म काः वयाच्वंगु खनीसा। ला, जि छु पुण्य यानाः जि थ्व थासय् वयाच्वं धकाः व पुण्य दु कारणं यानाः, संस्कार दु कारणं जाति स्मरण याये फुगु जुयाच्वन। न्हापा जि छु पुण्य यानाः थ्व थासय् वः धकाः थथे यानाः बिचाः यानाः वं, ए, जि ला काश्यप भगवान बुद्धया पालय् जि भन्ते जुयाच्वनागु खः। जि साराणीय धर्म पुरा यानागु कारणं यानाः जि ला जुजुया काय् जुयाः जन्म काये दत धकाः सीकल। अले जिमि पासा ग्वले? जि नाप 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 वःम्ह पासा ग्व धकाः थःगु ज्ञानं स्वःबलय् ला थः मांयात सेवा याइम्ह दासीगु ला गर्भं जन्म जुयाच्वंगु खन। खनाः अले व हे अवस्था खँ जुयाच्वंगु का पासा। हँ ला, दान बीगु गुलि तक आनिशंस दु धकाः गुगु व दिव्य श्रोत कथं धायेमाल मखु, थःगु इर्द्धि खँ जुयाच्वन का। अबलय् तिनि व भट्टकपुरय् याःम्ह गुगु व भन्ते नं थुइकल, व दान बीगु धकाः धइगु ला तसकं हे आनिशंस दु खः। व हे दान बीगु निम्ह छगू हे शासनय् प्रव्रजित जुयाः काश्यप भगवान बुद्धया पालय् प्रव्रजित जुयाः भन्ते जुयाच्वंगु खः। छम्ह भन्ते साराणीय धर्म पुरा यानाः दानादि पुण्य कर्म याःम्ह जुल। छम्ह भन्ते भट्टक व्रत पुरा यानाः दान मब्यूम्ह जुल। तर निम्ह छगू हे समान शील, समान श्रद्धा, समान प्रज्ञा दःसां नं मनुष्य लोकय् मनू धाय्‌काः जन्म काः वःबलय् छम्ह जुजुया काय्, छम्ह दासीया काय् जुयाः जन्म काल। ला, का समय नं यक्व वने धुंकूगु कारणं यानाः यक्व कनाच्वने मखु। गुगु थ्व थौं छलपोलपिन्त धर्म उपदेश कनु। अंगुत्तर निकाय पञ्चक निपातय् अन्तर्गत जुयाच्वंगु सुमना सूत्र आधार कयाः खः। थुलि झीसं सीके माःकि, गुगु झीसं श्रद्धा तयाः मन प्रसन्न ताय्‌काः यदि झीसं न्ह्यागु हे दान बीमा, चाहे अष्टपरिष्कारय् जुइमा, चाहे कठिन चीवरय् दान जुइमा, चाहे मेगु परिष्कारय् जुइमा, जलपान वा भोजन न्ह्यागु हे दान ब्यूसां नं व दान बीगु फल अवश्य नं दइ हे दु। छगू जूनित, निगू जूनित मखु, संसारभरित दइ। दान बीगु पुण्य आनुभावं संसारय् थुयाउ थुयाउ झीत लौकिक लोकोत्तर कथं सुख शान्त प्राप्त जुइमा धयागु आशिका तयाः यदि झीसं थ्व पुण्य याये फत धाःसा अवश्य नं झीत थुकिया फल पावे जुइ। का अय्‌सा जिगु धर्म देशना थन हे क्वचाय्‌का छ्वये।